যে গোপরে ঘেলে প্রবেশ দুতি গো আগ নন্দ পাশে যাই গো বিনয় করই সজনী রে দুতি কহিলে সব সবেশ দুতি কা সজনী রে কহিলে সব সবেশ সয়ানি বৃষভানঙ্কর রাজ্য কেনটা অবন্তী নগর সে কংসর ভୟରେ বা কংসর ডরে গোপপুরকে আসিকি রহিলে কংস কাহাকে নি ডরে স্বর্গ মর্ত পাতাল যাহা বি অছন দেব দানব মানব সমস্তକୁ দেবতামଙ୍କୁ ବି তার পাতলে খটেଥିଲା তেଣୁ କରି ସେଇ କଂସ ଏଦେଲକେ କାହାକେ ନି ଡରେ କଂସ ଡରେ କୋପ ସେଇ ବୃଷଭାନ ରାଜା ଗୋପପୁରকে আসিকি রহিলে কা বলে মন নন্দ রাজা আমার বুয়াকে জানছ হে নন্দ রাজা কি তোমার গোপপুরে মতে স্থান টিকি দিও যে আমি রহিবি বলে তো সখা মোর বুয়া বহুত দয়ালু হো আশ্চর্য টিকি দিলে আগ বৃষভান কর নিবেদন শুনিব সে নন্দ রায়ণ আগ গোপপুরে আশ্রয় দিলে তি জানো গোমত ঋষিঙ্কর অভিশাপ পেরে কংসর পশাই গোপনগরে যে তেণু গোপে বেনি রাজা গোমত ঋষিঙ্কর অভিশাপ পেরে গোপপুরকে কংস নিয়ে আসে আর যদি গোপপুরকে কংস আসলা উর্দুনা ফাটি করে মরবা দুতি গো গোমত ঋষিঙ্কর অভিশাপ পেরে কংসর পশাই গোপনগরে যে আগ তেণু গোপে বেনি রাজা আগ বিধায়ক চিন্তামণি কু দেখিব দুতি কাক সদনী আজি বলবাকে সময় আনি নাও হ্যাঁ আমার মাইকে আনি দেব যো ও বো জীবাটা জিনিবা তোমার কুলকুলা সুসুরা সব দেখু ভাই গো জেন মন্দির জেন মিস্ত্রি করি দিছি তার জেন দানা আটে দিছি তোমার বিহন দানা আটে দিবা জানছো আগাবা মনা রহবা কথা কইছ যে ভাই আলে আমার হরি গড়ুরে পান করে দেমি হ্যাঁ মন লাগে পান করে থুয়া হইছে রাইট আগো আগা বসাগা দিবি জিবুরা তো লাগবি করে আর আমার লাগবি করে তোর লাগি হরি রাখি দিয়েছে দুতি গো আগো নেই করে তে চলে গো রাধারপুর के नहीं करते ने चले गो राधारपुर के काजे मना करछु गो ई भैंसी वाला कोला कानो के सखा काजे मना करछु गो ई भैंसी वाला कोला कानो के नहीं कि नहीं अगो नहीं करते नहीं नहीं मोर बिछल भेड़ी के नहीं हो दूती के कहूछे आगो जीवो बड़ा जागो दूती राधारपुर के जीवो बड़ा जागो दूती राधारपुर काजे मना करू
ମୁଁ ଯଦି ମରିଯିବି ବୋଲେ ମୋର ବାବା ଚାରିଟା ବାବା ରୋଡ଼ା ହେଇଯିବେ ରୋଡ଼ା ମଜା ହଉ ନାଗବା ସଦା ମରମୁ ଏ ବୁଆ ନାଇଁ ମରମୁ କାତି ଲାଗି କୋଚି ଯାଛୁ ତ ଲାଗି ତ ଆମେ 11ଟା প্রাণী কুটুম চলৌছু বিশ্ব ব্রহ্মাণ্ড চলুছ ভগবান যদি মরিଯିবে বলে এই দুনিয়ার লোক আর কেনটা করবে এটা চিন্তা করার মোর কথা মানিকি কোলে কোলে যা সে অর্গান কথা মই চিন্তা নে করব আমি 11 লোকের কথা যখন চিন্তা করছি 11 লোক কে नहीं देख मां पहला संसार देख আগে सजनी नहीं गोला तू नहीं चले गो राधा काजे मोना करू जमर में गाने तो बजा अरे बाबू जीवाटा जिमी बा मुझे वाला तना दे पारबा ई गुटे कोदा कोइती तो वाला को पुटकी केते दूर जाई सरत न चला साथी लगे मुई तोर कथा नहीं माने हला काला मते पुटकी नहीं बरबू का बोलबी मते बांगरी बरबू हां ठीक है सजनी हां तुम चिंता नहीं करो हां मुरी इधर दामरी बोल ओए दामरी बचे बांगरी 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 दामरी में से दामरी दामर धरी बसरा है जगी नहीं ए दामर लाइन धरी धरी तो अरे ओ मुझे वाला तना अंदर बसता है चारा बोल बताना है तुम्हें बाकी लेखी करी दियो मैं तो सरबुडाटा जाइन छ गाचरे करी बोले पासनी देसी सब कथा तागरी घर हाट बाट घिनु तू मैं कने किछि नहीं जाने को मुठे देला खासी कोट पके देला अगा मु लेखी कर दसी हंता है अगा बादलार बापा गालीर बदला बापा खराब है ये अगा बने नहीं लागबार केता लागु छे भात दुडे खाबो उसो खाबो आरसी बमी आउ छे आते धरो इटा जाना लगा जी जाना देबो सखी सखा सखा यार सखी इस देखो मैं हाजिर भाई कुनिया छी गए तेरे लिस्ट पुनी छी आ जा बोला से को का सागर बांगो रोजा करो पिला परको खा जा देखो चलो इतोटा पेलो के कना जे हेटा तो देखी गिर बोले लाई लागु छे सब पछाड़ी हमारी जिनिस में आनी होय कना जे केना नाम कैंपस ए छुआ लगी का लगी आमा छुआ लगी छुआ के रखी से खावा का हो भाई 50 से साइड लागु छे ए केड़े छुआ दे तो केड़े मुटा छे जे हां दे नहीं माती झड़ा हो छु ए तोते लाज निकाल में जानी छे का तो साइड ओटा बोठा जे सजनी इरा सब आनी देबे सब आन देबो तुम्हें जीवो हैं ए बा हेले सजनी आर गुटे कथा काइना तुम्हें सोरबुड़ीटा मुई जाइन छे हां যদি বি লোক বাগ দেখলে লাজনটা বহুত নি কহন তুমি লোক বাগ দেখাবো বলে নিকা মন চিঠি দিও লোক বাগ বলে কি কইবো কলে কোন ওটা খুঁজি দিবা তাই ধরে দেব কথা হারাস রে হ্যাঁ আগাম ओ ये ना देखोगा का मार के मेला का गज गुटे के दीछे कैसे खाना लखा ও यार सुनो ती बुढ़ा बुढ़ी लोग माके ने पोके देले लोग का बोलबे देख रे कृष्ण लिखि जरा धाला के कना कना बोलबे हेतर के मेरा माया विद्या लिखि छ बोला आसे भी माया विद्या जानी छे हां हां पढ़बे मागो दुई लुको जानी सनको खातिर का नो छोरो छे ताई के नहीं बारी है बात ये जा बारी हो जाई तोली अक्षर बारी हो जाय खाई करे उल्ले भोग नहीं लागवा लिखा है छे और सुई करे उल्ले छुपरा नहीं लागवा लिखा है छे 6 मास रानो बाबू झाड़ा नहीं लेवा बोली करी बोले इता का काना झोरा लागवा हाय पैसा हाय की बोल जाऊ छे एते तो धन संपत्ति को ना करांगे कोठिलु जे मा तू मोटा नजर नहीं कर मा तू खा जो जे केना थिबो केने थिमी हाय अरे कदम तले बसी थिमी दूती गो भेटई देबु राधिका আর কদম তারা টাকি দিবু सुना गो मियार मी राधिका अरे केता लागु छे जान केता लागुछे नुआ बिहा है सब केंदा पिला माने जन ठीक करि देस ना सब जे सरी जेते से आर बिहा मात्र मासे के 1.5 मास से जेंदा औषध लागु तो मते तो काते लगी छोटा उड़ी के जन राती नहीं जाऊंगा इता ये छोटा उड़ी आनी ताला छे का बहुत खराब उसकोनी तिहार मानला भले लागु छे आज ही दूती गो कदम तले बसी थिमी दूती गो भेटई